अपनी बेटी से करवाई कि हमनी से आश्रित बनी। चिल्ला मत पापा। का पारा प केकरा से पूछ के आंख बनवाओ कोई नहीं। जान पूछल जाला जांचल जाला कि हां के गुहमुत करी के कपड़ा लता धोई। अब रही होएंगे ने ओह जाता यही में ढुकता सन सन। हां ढुकबे करी सन सन ढुकताटे बुझियो हमनी से न छोई मा थटी महकता निकाल कैसन फोकर आइन ना हवाई बुझाता कैसन महकम के करी पैसा बा हम ना भाई हम ना भाई कह दे बेटी गुह गोबर कर इनसे ना होई थाना ना बसे तनी बाराबा मिस दे ठीक ना बाराबा का मिसे के बाटे अपने देही पहाड़ भइल बाटे ए जाई एकदम आधार थोड़ी बनी अखे थोड़ी फुटल बाटे चश्मा लगल ही बाटे चश्मा लगावले चल जाई घूम आई होनी मोर मैदान कह आई रुक अजी। अरे बाप रे बाप आंखें में छोटा जी दोनों आंखें बनवले बनी आई देखी आई दादा इता मार गिज्जा फेकले बिया आंखिया फुट गई मुझे तो तोरी आंखें से तकम ओ त सोच के खराब हो जा डरा अरे हेने बानी हेने का हो जी तोर आपन मन लइके बुझत कि माई के लगे खाना में दे दी तू तो एकदम हाथ पार कर का करे आइल बनी देवकुर पूजे देखा भौजी जान तरी तू बहुते बोलत आ ठीक बा ये काई पिए तारी बहुत वो हमरो तौने धइले दिन रात तौने देख अचार देले बानी हमें भातो बा नाही वो दलिए आइल घोटे खाते मैं वैसे मत खो जन भात बाटे नु शांत दाल पी अरे ओहो देखा मसाला एकदम अनहरे हो गइल बानी का ढेढरे हो गइल बानी का जरूर है आंख बनाव आय का जरूर है गाड़ी से प्याज काट जीवन भर यही तरह माई दही अरे समझाई आई हे दादा माई देख काहे लिपा पुता करत देखा बजे हमर माई के नहीं के बुझात नु ता हमर माई में लिपा पुता करते ठीक बा न जान तड़ी छ नहीं खी जानत आय महतरिया के नहीं के बुझा जी भी कहता है दुनिया नु खाली भैया दुनिया के साहा का कर खले बड़ान समझ गेलु तू तो हरे चढ़ावेला से आंख फरवैली है अरे बाप रे ठीक ना तू भी हमार मतलब आँख फरवैली है माई के हमर कुछ भइल त जनता रे कुआ मार के करे जे निकलत सोच ले माई के मारत त इतने लायक बाड़ू इतने करे जे निकलता त खिया द एक बार दाल खतड़ी एक बार भात खतड़ी यार नु हम खियात ना मनी तू कहारा कपार पकाया तू बजबे बोला बारे दादा लागता कि गोरू के खाना डाल बाटे मार हबड़ी नियर सान के खाए के बाटे खाए के बेरी पेट धोके चलतनी खाई जल्दी खाई चली भौजी चली काम सब्जी लिए माई कट के बने आदेश मारा तैसा हमारा के आजा के बोलवल में तो आंसू गिरी तो माया के बिगड़ में न करी माई तू रो फुटत आटे काय ऐसे करत हम पूजा देख तू चुपचाप रह ना एतने मोही माया बात खिया द महतरिया के खिया द चलो केने बाड़ू हमरा के बुआ पे लागल बाड़ी से हम बानी नु आ जब ले हम जिंदा बानी तब तो कहिया ले काहे माई के ना के करत रही कुंवार पर ना करत रही कि अभी हम टिकावा के चल गइल त या ना की कर दूसरा के घर का हो गलू तब दूसरे के बात पर न रह दू कहां ना कि अरे बाप रे बाप हम खाना खाएंगे क्या करी कहां से कर ढेर अपना मन का लगाले बढ़िया जा माने हम बोलता है त टन करता लइकिया बोलती है त नहीं टन कर माई के खा ले बजी चुपचाप रह ठीक नु खा चाहे करेजा में भच्छ है पानी नहीं के हटी रुका माई लेके आवता नहीं रुका कैसे झट करती है हमारे के भगवान पानिया लिया आज हमारे के जैसे अनहर कर बड़ो को हिनियो के अनहर को दियो ले पानिया ले ले उहे पानी अनहर आदमी के कुछ दे सकते तोरा के देख ले जगह जमीन दा कहत रही कि बेटावा के नाम कर केकरा नाम करत रही हां ओही खातिर कह देले रहती मैं त केकरा के गोस्ती के जाईती ओही खातिर आई बनी का कि सौरिया संहार तनी महतरिया का लिख दी हो ज्यादा नीमन तारा के देखिए का हल कर खाई गत्ती कर हमर माई के कौनो ऐसा आना ढेडर नहीं खी देखले कि अचार एक बार खाइए सब्जी एक बार खाइए भात एक बार खाई ठीक ना माई का भी हम जिंदा बनी खियावे के हाथ बाटे टूट नहीं के कोई अपन नहीं बोला अथुए नहीं के लेके अब कर देखत नहीं हम करीना करे आइल बिया तो अब नहीं क्या अखिया का नसिए टन कर ले तो लिहलू ठोक दाल डॉक्टर कहले कि कुछ से ठोकवावे टन हां अब नहीं टन नसिया कर हां जहाँ ना ठोके के तहाँ ठोक दिहलू
देख लई राइमन से सुन लई हमनी से ना होई ठीक ना जेवन करे कोई करत रही तोर बेटी ठीक बा मत ठीक। कर हमके जे करी वही हिस्सा बकरा लेई हिस्सा बखरा पकेंगा ना बात चल गइल आंखें फूटल बा कि आंख लगवइले बड़ी अपन निकलवा के बा खाना के ओरा गइल भर थरिया बा भच्छ केने बा नइखे ना लौक बुझिया केने बा हिड़ा हिड़ा गिजा भर थरिया बा खेतन बा हां दलिया पिए ले रहलू ह आये दादा हाय दादा ये अनहर आदमी एकदम जैसे लागता कि बतावा हो कहिए ले कहतनी कि बुनी बरसात के दिन आ गुल जी छाता सोच कह दी लेकिन ना केहू के सुनाता टूट गइल कई गो एथु एक टूट गइल आ वही तरी बाब ए जाओ इहे सन मिस्त्री तब नु बनवाई ना तब का करब दूसरे किन के मंगाई आदमी इहे नु करी घर में तो कुफुत भई रहता एक गो ना एक का गो हो गइल का हो गइल हां का हो गई अच्छा तवा के माने तारा ना बुझाता अब तो ओसने घरी माने हम ले जी बनवावे खातिर रोज जाए के बा बाजार त लेके नहीं जाए के गलिया में नहीं खसनावत गली में आवत ओसन तो दिन भर गलिए में रहतनी कि नहीं बनवा लेई का बनइलो हम माने छतवे के कहतनी खाना का बनइलो खाना खाना का बनल बा कौन हम का ची? बनाई हम कौन ची बनाई आइल खाई बड़ी ना। एक जनी त बनाई हनु तो माने हम ना खाई उ बनाई त खाई ते तू बनइबू और ही खाती आइल बड़ी त ना करी हन एक आदमी के माई के करी हन आइयो ई आदमी के ना करी हन करस तू बोलइले बिया तू नु जानी त के करा के करे भाई के करा के ना करा बनी भाई नो टाइम होई त बन जाई जब सब कोई के तने तानी बा दीदी कहतनी कि बनबे ना करी आ बूढ़ी के त उनकर त गोइले बाड़ी एकदम सरियो गोइल बाड़ी गजब हाल बा माने बतावो माई के बनी भौजाई के ना बनी हो हैं तोहरा अपना मन नहीं के बुझा जाके अपनो घर बनावा छोड़ो कनी टेंशन का ले ले बड़ हम ही थोड़े कह दिए ना हाँ, हमरे के तो चल अपने भर बनाई हम ना बनाई मैंने बूढ़ी के जीमा नहीं खिले ले ना ननद के ले बानी आइल बई त बनाई है ना कि को बजगुला तार बुझाते नहीं केतना कहिया बनी नो के ना दू आदमी के बनावे के बाद गैस पे बना दे हम औरी का बंची हमरा उतना नहीं लागल कि सब परिवार के ठिका लेके चली आ बनाई कौन- ओही में आइल बाड़ी दूगो लोगो लइके लेके आइल बाड़ी ठीक बा जेकर के बनाई के बाद टाइम से बनावो अपने के दू बेकत के बनेबू त टाइम से बनाओ खास आदमी काहे हाँ तो के बनी ना कहे के का बा एकदम नयत हो गइल बाटे जितना आंख नहीं बनवइले होता ना जैसे लागता कि भर घरे नौटंकी कइले बाड़ी का हो बजी का हो हाँ ये दादा हो ये भात हो ये सब्जी लेके हबड़ के दलिया एक बार चटतड़ी बुढ़िया भातवा एक बार छूछे खातड़ी ज्यादा कैसा करसन ओकरा हमरा मतलब नहीं के बढ़ावा तड़ी हां उहे तरवे ले बाड़ी ई जानती है नु बात का बासन कहतनी अब हमार बात अच्छा लगी तो बोलिया जा ना लगी तब वो बोलिया जा तू चप्पल मरिया जाला जा खोल देतन चप्पलवा का मारे के बाहु कहतनी ना कि चला यही खीस जब वो अपन बेटी बोला वाले बड़ी सब चीज करे खातिर के तो हमनी का अपनी अपनी नैहर चली जा तो वही ठीक कहतै वही से त ठीक कहतै। खाना नहीं की बनावा हाँ। चुपचाप नैहर चल जाई सोजा अंगूरी से घी ना निकले तो अंगूरी टेढ़ करके निकाले के पड़ी तो टेढ़ कर तबे ना काहे हमनी का नैहर नैहर वाला मर गइल बन सब आही दादा आंख बनावत है बुझाता आ पैसावा के परसवा ऐसे धरत है ना कि ओकरा खातिर तो कोही के नहीं खे ना उभरे के बेरी। ऐसे मारतड़ी के जैसे लागत है कि अब का अच्छा भौजी हमू देखो तनी नु तो कतना उला अपना बेटी ले करवावतिया औ क देतिया लिखवावे खातिर उहे तारी लिखवावे खातिर। ओही खातिर खाली दोसर मतलब नहीं खेदा ना घिस्टवा ली ओकर बाद नु ओकर गिंजन भी है कह देता ई जन भी त ई करी है ना हम त ना करब आंख फूटवा चाहे रहो चाहे कुछ करो जल्लो कनिया हमर से ना होई ठीक ना देखो ई आदमी करत रही या हम आवत हैं गांव में ले नो लेबे के बाद हम धरले 5000 रुपया न ए जे बड़ुए नहीं, ले हमरा लेता के नहीं नहीं पैसा। हां चलल हम जा उ जाई नहीं। धर हई बनावे के ओनिए बनी एनी धर वहां पहुलो उतर जाए जागा तनी हमरो टेम्पो चल जते बढ़ जाई अच्छा सुनिए दीदी सही के बताई एक महीना पर किया बेला आंख बनल बा तैसे रुपया लेबे खातिर तो हम ना कनिया केतनो महतारी होले कहतनी कि देख बुढ़िया के आ नंदी के कांडा नियर सोच के देबल जे चल देखतनी या नहीं हो ई का जानतरी जे कि कितना दिन गुजारा ना होई काहे ना होई हैं अरे चुपचाप देखी कुछ 10 दिन हमारे नहीं हरा जे 10 दिन हम तोहरे नहीं हरा तब का ऐसे ही एथु हो जाई ऐसा हुआ आदमी गोल नहीं के रही करी है नु तड़िया धर तड़ी तब ना दूध का दूध आ पानी का पानी होई अरे ई आदमी पे आके 2 महीना रहत रही उनकी हाली देखाई कि माई का 5 दिन रहत है टेंशन से कैसन दे हमर हो गइल बाटे ई बुढ़िया औत से सुखवा ना देतिया सरी
ऐसन खातिर अरे से लागत रहल न कि बुढ़िया के अखिया बनल बा त जान जाइम कि नवर बाड़ी ना त याही दादा बोली त ऐसा मान छुएला करेजा काट दे करेजा के हुलाइल बटे दी बुझाला कि जवानी चढ़ल बा उ बुझा लीजी बुझाला कि यही आदमी के एकदम अब का कहीं रहे दी सास है ना कहे के चाहिए यहाँ तो बुढ़ऊ के ना लगावल तो बुढ़ऊ ना उनके दिन रात के करता ऐसन से कह दी है आँखों वाले बड़ी को पूछे आइल हां कि हां तो बुढ़िया आँखिया ठीक बाकी नहीं जानत नहीं खान बुढ़ऊ कि का कइले बानी नहीं कि कइले हमारी बुढ़िया बिया वैसने बेटी बिया चल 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 हम तो जाता नहीं पानी बक्सा में कपड़ा लता थोड़ा बल्ले जे आप धर हम कुल सरिया ले ले बानी वही के चलते त खाए ना बनावत नहीं चली जाता नहीं है छोड़ दी का छाता एगो मन करता दूसरे छाता एगो किन ले हम जाता नहीं ओइने ना मुंह है बढ़िया भौजाई बैसन हो यार हम ना रहती नु त माई के मुंहा देती जा खइला बिना ये हम देखतानी ना तेल ना तासन बाटे घर में कैसे कैसे हम बनावतानी कितना मुंह पर मरा से मांगी हो आ रोटी चल दे सेक दी माई के तन के दे दी रोटी खाई के अरे माई तो रोटी का करतैस रे दीदियो हाथ में खाई के बा अरे दीदिया का रे जी अब ते आइल बाई ससुरा से तोरा बैठ के खाए के चाहिए तोर भौजाई बना बना के किसिम किसिम के देती सन तो ते ही बनावत है ये सन का करी रे जिया तू ही बताओ हमार माई तन की ओकरा नइखे लौकत है से टोटो के खाना खाए लगत है त मारे भौजी का पार पर मारे लगत हां है बड़की माई के आंख बनल बा ना हां अखिया बनल बा त मोई से आइल बानी देखत है दोनों के दोनों ए जिया तोरा से का कोई दोनों के दू लाई के बाड़ी जा बटले बाईसन आ एगो औरू बात रे दीदिया बता तोर त हाथा ना बता तोर माई बनैले बिया चाहे बड़का दादा हाथा ना घर दुआर कुल खेत बधार सब बनैले बा एक कट्ठा बेचले नहीं खन जा बल्कि किनले बड़न जा एकनी के त गोड़ धो के पिए के चाहिए बड़की माई के पिए के चाहिए जान बात जो बहु है नु तू ही बताऊ जिया अब का करब ई दोनों के नेकी बाटे नेकी बा कितना माई बोलत है खटिए पाई है कने से काहे हमरा के करत रुका है चटक जिया मार लगते से हमर माई के दोनों खेलवाड़िया आई हो दादा बता ऐसे शासन करे के चाहिए रे ए जिया एगो बात देख तरह से कह देतनी हम ए जगह पानी नु त माई तन के दू कवर खइयो लेतिया हम ना ए जरा तीनों चाहे ना रहती त माई के खइले बिना मुआ देती स आ एगो बात जान जो दीदिया तोर बड़की भौजाई एकदम चढ़बाकी नहीं है तो छोटकी भौजाई की बिगड़ले बिया जानलीस ई रहित की जायदा हो छोटकी नहीं करत त बड़की करतिया चाहे बड़की नहीं करत छोटकी करते दुन्नु के दुन्नु एक नंबर खेलावाड़ी बाई खेलवाड़ी हमरा माई से ये कहला हो गइल दीदिया का चीज रे जिया झगड़ा लाठी लठवर करवा देली सन भैया में आ बाबूजी में ई जानतड़ी आ खून गिरवा दिया सन घर में खून गिरवा दिया जानता इस मुड़ी कटवा दिया सन आ तू आइल बाई न तनी आ तन त माई नहीं खेलत त बहुत मार माई हमरा के गाड़ी देवेले कहले ओकनी घरे मत जो ओकनी घर के निमन संस्कार नहीं के बता त खुशबुआ जब ले रहे तब ले कातना निमन है दू गोइली सन 2 लाख के घर के साफा छितिर बितिर क देली सन आये जे का कर भी जान दो जाय तो जब ले हम बाने तब ले आइल कर जल के चाहे माई हमर प्रिय तब ले माई मर जाया हम रे जी कहतनी लात लगावे ना रे जे गोटिया पटीदार आवत तवन के का त करतावन इहो का करत जे खेलावाड़ी ई तो देखइए जाई ए दीदिया त तेहू सुन ले दीदिया कि तोरे भर आवतनी हम जानत नहीं कि यानी कि कोई मुंहवा देख सुगराइए देख कोई आ जाता टे हैं सुगराइए देख के सब कुछ लगा रही है झगड़ा कर चली हन जा दीदी देह टूट गइल बाटे बड़की माई के जब ले 22 तले बना खिया दे बना खिया दे रे दीदिया उहे नो ए दीदी देख रे ऐसा ही कड़वा से जरल बनी है जे रे दीदिया देखू ऐसा ने कड़वा से जरल बनी है जे तो बुझाता कि ऐसे हो गइल बा अच्छा एकरा से हां ओ करेले नु जरल बनी तो ऐसे हो गइल बा ए करेले जरल बनी ना बगलू बच के तोरा रहे के चाहिए यहाँ जानतर के से एक लकड़ी के अरे जिया कनी के सदिया के चाची दिन बारी धरत रहे लइका से बात विचार चलत रहे कुछ भई हुए अरे दीदी तोरा के ना माई बतैलस लइका लइकी लेके भाग गइल आई मैया जान जो कैसे रहे हमर माई कहते जाते हमर बेटी हमरा घरे बिया आ ऊ कहां बाइसन दुनु रे खेलवड़िया ला एगो तीर त एगो मीर एगो घर में सुतल होन त एगो घर यहाँ नो बाजार बना के ने बैठल हां लिपस्टिक काजर इहे न बा बड़की माई रे बता जा के हाथ गोड़ दाब देतानी मातान के तनी कइल जाला ई कुल में जी अब एक गोड़ हाथ दाब के कपार पर तेल धके आइनी हां
का करबी कहां बाईसन घरे में बाईसन दोनों घर में हां घर में तन जाई देखी त का कर देखिए जी कुछ बोलिए हम तंदा बोल दिए सन के बोल बोल दिए सन तरह के बोल दिए सन बतिया बताइस बताओ एगो इहो एगो बहन भी है गोटिया पटीदार में बेचारी कब कब लात दगावे आ जाले माई के पूछे आ जाले ना त माई मोर जी है ना हमें जी ना हम त देखो तनी कि कमन जनी आ जता या गाना में यानी कोई लात लगावे ना जिनके सुबराइए देखो तनी के सब कुछ का करत ताटी बक्सा सब तोय करेल ना जाए कॉल ले बानी त हमहू कुल तैयारी कइले बानी कि नैहरवा नून डाले वाला नहीं खस नैहरवा नून डाले वाला बानस लेकिन नहीं चलो पता नहीं कि नून डाले वाला नहीं खस भाई भौजाई बाटे माई महतारी बाटे चलो चलो अरे हमार तो बहिन बैसन की तरवे ले रहली त अभी यही फेर में बानी ये के हाली होते को का ले लेनी हम तो दुइयो को कपड़ा ले पर जाई फेफारी आंख बनवाइले बड़ी न के करे जाई उ हमनी के कइले बड़ी लइका फेका होइले कइले बड़ी बूढ़ी के हमनी के कइल जाई ये दीदी लेकिन एगो बात बजान तनी सांझ हो खल जाता बदरी नियन दिन पहिले बा से कराहे चलती जाता माने चलो निकल गाड़ी टेम्पू से कइल जाई एकदम रिजर्व कइल जाई घर अच्छा उहे न बतिया कहतनी ए दीदी पैसा धइले बानी न कोई ना बेटा वो 500 रुपया लिया रे का भइलो जान तनी सोचले रहनी कि 10,000 के साथ हां मिलल है पैसावा कौन चीज पैसा वैसा सब हम ले ले बानी ना चलो हम कस लेनी अपनो कपड़ा के यही से कस ले ये जे हम रहब ना हो जले हिस्सा फिसा बबे नि बेटा हिस्सा चली के खिया ना बिटिया अरे बाप रे अब एथि ले लाऊ जौन दिया 12 तड़ी ना आपका माई हां हद्दे बा हद्दे हम तो तारा के देखल ना कुल डल हो गाना में अपने में तो ले ले बिया तन पूछो झूठो बोल देना तो छोड़ के चल ले ले नहीं का करी लेकिन हां कइले बाबू हम तो चला ले ले ना त का करी हां जी ले ले बानी ये छोड़िए मत कोनो ठीक नहीं तुर दियो सब चला आई तो का दादा बताओ मांग नियर आ पता ना कि एटीएम वो ले ले बानी जान तनी काहे कुछ छोड़ल ना ठीक नहीं कागज के पता जा छुड़ता है जाके हो हाय कुछ छूट जाओ देखा बाबूजी बताओ तने उतना लगता का साया साड़ी छूट जाओ ये कानी में मिल जाए आपको दिमागवा ओनी चल जाता है दिमागवा ओनी चल जाता है कतनो कुछ कहता कतो किया जमा चल जा मन का दिन काटता है चल जा ये दीदी का करी करत देखो आई मैं तो चीज लेके कहां जाता हो कहां जाता है यार नहीं हर जाता है अरे मम्मी नहीं हां जाता हो भैया बड़की माई के आंख में भौजी के लेके तू नहीं हट जाता रहो आई दादा हम जाता नहीं को हमारे के विदा करती है उहे विदा करती है काहे हमर मौकी करे खातिर ना रहे करे काहे हमरे बेटी के बतइलो बेकार ना नु मानो ना हो भौजी बोला माने आपके काहे भाभाता आई रे ई कैसे बोला माने काहे ना बोली ई एगो बताई गोतिया नया बाबू जा दीदी आइल बिया बेचारी करत धरते सास के कहला से खून पता मिली तो ना कोई अपन बुलावल जाला बताओ तो ना कोई बुलावल जाला ये तरना बुलावल जाला कोहे दावा लागत है अपना घर में त केहू देखत नहीं खे कतना कदर माई के करतड़ी भौजाई ऊ कुल हमने मतलब ए सुनो आदमी देखेला ए जी हाथ ना बोला तारू तारो माई के तार भौजाई तार करी तो तारो भाई तो जरूर छोड़ दिया आई दादा माई ओइसे ना करेले कि बेटी के बांध के दे देई भैया आई तो दूसरा के जामा लग जा कम से कम तू तो उनकर जामा तारा तो कामा चीज जमा ले हमरा के समझती है मेरारू के हमरा के समझती है मेरारू के गुलाम भइल बड़ा हां एकदम से गुलाम भइल बानी हम नाचा तारा सारा मेरारू के मेहर तू मत ही देखिए बुची कही तो कही लेकिन सही बात कहतनी आपके इतना ना बोले के चाहिए गुलाम करम हम मेरा नु के तू ही तो उनका के बिगड़ ले बाबू उनी मर रही तू ही बिगड़ ले बाबू हां तू ही सिखा पड़ता आए तो गोड़ ए बचिया तू अपन देखो ठीक बानू हमनी के दिमाग मत आ जाता ठीक बा हमनी के जौन बुझाता ठीक करते हैं ससुर हां तू लोग जब से तू गो तीन गो आई हो ठीक ना जाके अपन ज्ञान बटिया ससुर में जा बियाह होई बुझलू ठीक बा भैया बियाह नहीं था ना बियाह नहीं था ना खा आए मुर्गा ज्ञानी घर का बाड़ू आ सुनी ना होई देखी बुद्धि दिहल हे घर ले हो घर घूम घूम के शिकायत बतियावे के देखाई के ये चला जा देखो चला आवा जा चली ना जी चला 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 ताके के नहीं के चला ना चली ना त लेट होई री जा चलो चलो इयो गो जा आवा जा माई का हो तन कपड़ा ठीक बाटे ठीक बाटे अरे माई माई ओ तो जुर्मा खोल दा तकलीफ होता तो एक पूरा के जन दवाई बचल बा उ खा ली ह याद करी ह ए तो करा कहा जी बोला कनी ना ए बार खिचड़ी तनी बना तो आता खिचड़ी न बनी खिचड़ी बना तो जान तो कड़ेर खइला से ना
कड़ेर खला से नेथु परताटे भार उठा के बैठाव उठा के धीरे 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 आई हो भाई अरे बड़की माई तोर पतो हिया तो दोनों जाता है दीदी कहां रे जिया बोरिया बिस्तर पानी से तो अरे हेने भी का रे बड़की माई हे दे बानी रे कहां जातर से नैहर जाताई सन अरे कौन हो सुने के सुनत का बड़की माई के रे सुनत है इसने बड़की माई आ उन्हीं से बोला अच्छा हम तो कहीं कुछ सुनाए लगल का बड़की माई के ना जान दे जिया जानता है बड़की माई हमारे के कहते हाय हां सत्य है के हाय ना उहे दे बिया हे दे हे बनी रे माई ना ये बड़की माई जानते का कहते सन कि जाके अपन घर देख हमनी घर मत देख हमनी के का करे अरे बा सब माई। पता बा मैं कहां जाते ये देखत नहीं एकदम से पगला गेल बिया करे जानता रो है आंख के चलते हमरा के कोवन गोजन नहीं खिसे कोई ले जान चाहिए तू ससुर में जइयो त ई सब मत करियो सास के सेवा पानी हे करियो दे बानी बड़की माई हे दे बानी कनी है कि तू जइह ना ससुरा में सास के सेवा पानी करी है जगह खुशबुआ करती है हां रे बड़की माई ठीक है तोर पतो इनके देख के हमार मन थोड़ा कैसन करम कइले रहे से तोर पतो दुनु में देखा तीर्थ धाम कइला से कोनो फायदा नहीं के सास ससुर के सेवा कर सास ससुर के चरण में देवी देवता बाड़न जल्लू ठीक है कहता रू कुछ खाइबे बड़की माई अंडा अंडा खाइबे हां उबाला खाए के बांडा ना आहे ना उबाला अंडा खाए के बा हां खाई के बा खा ले लिया खा लेबे रुक माई पूछला से अंडा बनत है एगो अंडा जाके लिया तनी मिले बकत के आ ना मुर्गी के हां केहू के अथो बाटे जाता नहीं जा जी जाता नहीं जा जाइल ना जाई तड़ू जाओ तो हम लोग नैहर जाता नहीं जा नैहर जाता नहीं लौका तो नहीं खे आओ बेटा ना जाता भी काय तू ऐसे कर ए बुढ़ी गोल लागत नहीं ता तोरा नहीं क्या बुझा लिखवा ले पतवा ले नु तो हमर बतिया रह दो जे हम बोल लगा के कांच कुंवर बड़ू कम बोल बरस बरस शरम में क्या होत कांच कुंवर बड़ू कम आई तो बोल लिखवावे नु तो मैया के कह के लिखवा ली त लिखवा लियो हब्बा उठा रू जाए दा उठावा है उठावा वो बोजी तारा बुझात नहीं के माई के छोड़ के जाता रू काय तो गोड़ छितरा कराए के बा बेटावा बोला लेवे के बा घरवा में आई बोटले बानी करे खाती ई बात बुढ़ियावा बांध के माई देतई त करी सुना जा आ हमके छोड़ के जा तरु जा हां तू अनहर ना हवे बुझल ऐसे ऐसे कहले देवालिया ले बतियावल क्या जाता बुझात बाबू एगो से त तू थोड़ा दोनों संग ही ना बनौना सना ने भाई सन दुनु केने? हां मारम जने चटकन खींच के न जियावा कि काहे हाथ टलिए मारे हम ना रनी भौजी रली बड़ा की कैसे करता रू बोजी ए कनिए देखो जा आखिर हम का गलती करतनी कि हमरा के छोड़ के जा तरु जा बेटी को ना हाथ धोके जाता नहीं जा तनी हाथ कंट्रोल ले करनिया करवावता और ई दूसर कोनो बात नहीं खे बेटिया खातिर अब ना निकल हुड़िया जाला। बांध देबू त बेटिया करी कपड़ा कुल ले लेना जी देवर जी हम आओ पर मर्द हो जा बोला ओइ जे बोला लियो ओके हां बाहर से बाहर अरे से लागत तू अरे सुनता रे ए त बानी का कहते बोल ना बोल हां हां है का रे का हो माता का हो? लेके जात रे तोर नहीं के बुझात रे हमारा सब आंख बनल मारे के बेरी जागर हो जाता मारे के बेरी जागर हो जाता बता लेके जा तरु जा तो हम बियल बड़ू जा कि हम बियल बनी त तेरा पहले लड़के का बियाह करवा देनी का लेके जा तरु सा आ कुछ नहीं करा हटी हटी आयो दादा हाय हाय सही झागा रे कर बाटे आंखिया नहीं के फुटत रौरे डंटा दे तरे नहीं के फुटत मारे रात एक सजाए लागल मारे का का झका झुमर कइले बाई रे बड़की माई का रे ई का हो बाई रे चोर खटिया खटिया देखी देखी तो लोग देखी हाय हमारा आंख बिगड़ी त बिगड़ो बिगड़ो आंख नइखे बनल ई झूठो के नौटंकी टंकी करतनी जाता नहीं जी का बोलवा अजी मत बोलवा बोलवा तरी से मुंह अपने ले बोला पिया जाता नहीं जा जाता नहीं जा ले बुचे करी डंटा लेके आ। शर्म मत लेके आ ढकल बे ढकल बे हां हां देख देख हां ढकल बे मारा करे हमारा हे दे जा खुदा मर जा अरे भाई चलो जाओ यही तो जियो तू सवार कर मत आया जाता नहीं हमारा के छोड़ के जाता नहीं चलो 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 चलिए चलते मुझे अब तो ये तब नहानी रे हम भार कइली रे भैया बुढ़वा कनी भाव कइली लगा के रख देली बिया चल अब चुपचाप घर में बिया आई रे तोरा घर के लीला दीदी को जब बारे पर लेके चलू तू कमांडर लेके तनी बड़की माई लिया ज्यादा बुचिया तू छोड़ के मत जाइयो अरे बड़की माई हाँ? अंडा लेके आई ना लेके आओ जो रे हां लेके आओ गोना से तो का करिए बुहा नहीं बिना हम मरे खइला बिना आज ऐसा खुद हम बानी नु